संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे नवा व्लॉग वीडियो में। अउ हमन बाइक में हन संगवारी हो, बहुत ज़्यादा हवा आत रहिसे अउ मैं जो रियल वीडियो वॉइस ला रखूँ बोलत रहे हूँ, मैं थोड़ा भी नहीं आए रहिसे, ओकर वजह से मैं ह वॉइस ला नहीं रखे हूँ। त अभी हमन जात हन कार्यक्रम में, काली हमर गांव के बासी मड़ई वाला तिहार रिहिस संगवारी हो, त मैं ह कार्यक्रम डहान ले आए रहे हूँ। अउ तो संगवारी हो, मैं हूँ अभी आप मन के दमांद सन, मोर हमसफर, मोर जोड़ी सन संगवारी हो, मैं जात हूँ अभी कार्यक्रम में। ओह भी मिला रहिस हमर गांव के, त अभी मोला कार्यक्रम तरफ छोड़ के जही अपन ह राजनांदगांव, अउ रास्ता में ही हे हमर कार्यक्रम जगह, त वहीं छोड़ के जही मोला। तभी हमन ह जात। अउ संगवारी हो, हमन ह नरहरपुर क्षेत्र से आहन, मतलब हमर गांव तीर ले वो साइड ह शॉर्टकट रास्ता हरे, त हमन ह सीधा चारामा निकले हन। अउ एकदम बढ़िया 24-25 किलोमीटर पड़थे संगवारी हो नरहरपुर हमर गांव से। तो चलो आप मन ला आज दिखाहूँ, हमन ह शॉर्टकट जावत हन, अउ एती के रद्दा ल भी दिखाहूँ आप। अउ एकरे डिमांड रहिस संगवारी हो, आज हमन साथ में जात हन त व्लॉग बना करके, तो ओकरे वजह से मैं व्लॉग बनाहूँ। तो संगवारी हो, बहुत ही बेहतरीन लगत रहिस हे। सबसे पहली बार हमन ह साथ में जात रहेन, बहुत अच्छा लगत रहिस हे मोला। साथे में रहिस अउ ओकरे डिमांड रहिस हे कि चल मोला व्लॉग में ले ऐसे करके। तो हमन जात रहेन अउ पहली मैं वीडियो में कभी नहीं लाहूँ संगवारी हो, पहली बार लात हूँ। तो मिलो आप मन के दमांद से, जय जोहार करत हे आप मन ला। तो संगवारी हो, हमन ह पहुंच गए हन नरहरपुर, अउ आप मन ला दिखात हन, चलो, जंगली एरिया हे संगवारी हो, पूरा हमर क्षेत्र ह। फिर एदे लगभग हमन पहुंच गए हन नरहरपुर। ए संगवारी हो, नरहरपुर से हमन जात हन, पहुंच गए हन। मेला वाला दिन। अउ संगवारी हो, हमन लगभग पहुँचने वाला हन चारामा, तो यहाँ से लगभग 5 किलोमीटर हो सकथे, मोला कंफर्म नहीं पता। अउ अभी हमन ह रुके हन हराडुला नदी हवे संगवारी हो, हराडुला गांव हरे ह, अउ यही पास हे महानदी, जो यहाँ से होके जाथे, तो एकदम बढ़िया लगत हे संगवारी हो सीन ह। त थोड़ा सा आप मन ला दिखा देथन, देखो बहुत बढ़िया लगत हे, यहाँ पानी नहीं है अभी, यहाँ पूरा पानी अटा गे संगवारी हो, नहीं है पानी नदी में। अउ बहुत बेहतरीन लगथे जब यहाँ पानी रथे, काबर कि हमर एक गांव हरे, त मैं ह जानत हूँ यहाँ। संगवारी हो, देखो, हमन आए हन अभी, हमन ह जात हन शॉर्टकट रास्ता, त महानदी पड़े हे बीच में, ये ह हराडुला गांव में संगवारी हो। अब यहाँ से लगभग संगवारी हो, हमन देखो पहुँच गए, फिर आज कार्यक्रम हे ना, त फिर एक जगह सकला गए हन। इच दुकान हमर फेवरेट दुकान, चाउमीन अउ दाबेली खाए बर आथन। देखे ले रामपुर में आवे। अउ आप मन। संगवारी हो, मैं दाबेली खात हूँ, अभी कर पारी चाउमीन। ए संगवारी हो, मन गेंगरवा कीरा ल खात हे, देखो, ओ दे, अंधा सांप, ऐसे टाइप, ए बीच ला खात। ए मन पूरा चाइनीज बनत हे, गेंगरवा कीरा ल खात हे। बने बोलना। बहुत अच्छा बनता है यहाँ के। कौन से होटल है? दादू। हाँ? दादू चाउमीन एवं भेल दादू चाउमीन एवं का कथे? हाँ, देख ले, यहीच में है गुरु में। संगवारी हो, तो निकल गए हैं कार्यक्रम में। और अभी फिलहाल हमार गाड़ी एकदम खाली है, सोनम खाली है, सोई चल रहे हमेशा। तो खाली गाड़ी में का करूँ, सोच के काम रहते हैं। सोए के काम रहते हैं, आते वहाँ। तो अभी आज हमार कार्यक्रम है संगवारी हो, भाटागांव नदी पास है। तो आज के पता नहीं, 2 दिन हो गए कार्यक्रम रखे, तो सर्दी चल रही है, मतलब एकदम ज़्यादा टेबलेट वगैरह खरीदे हैं, सिरप ले, पर बावजूद भी तबीयत खराब है। अभी कंटिन्यू आवे, कैसे कभी समझ नहीं आती, सर्दी मार दी, मौसम की वजह से का है, तो एकदम ज़्यादा हो गया। कोशिश करूँ जल्दी ठीक हो जाऊँ। तो अच्छा ना, सर्दी की वजह से थोड़ा गला खराब रहते, तब खांसते संगवारी तो मजा नहीं आए। और अपन मन से एकदम अच्छा प्रस्तुति देवे, त मन ला भी संतुष्टि मिलथे। तो शाम हो गए लगभग, हमन आए भी थोड़ा देर के बैठे हैं धूप में, और गाड़ी अब आने वाला है करके हमन खड़ी है। तो आज लंबा सफर हो गया संगवारी हो एकदम ज़्यादा। तो बने रहो आज के ब्लॉग में। समंदर में चाहतों की मछलियां कितनी है, अरे फेंक कर बुद्धि का जाल तो। अरे समंदर के सीने में भी मिला करते हैं मूंगा और मोतिया। अरे समंदर के, समंदर खंगाल देखिए, एक बार सारा समंदर खंगाल देखिए। और भाटागांव के आलीशान मंच पर, और भाटागांव के आलीशान मंच पर इन जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन आ हन मेला घूमे बर। अउ भाटागांव के मड़ई, गंगाधर मॉल मड़ई मेला हरे। ये दे, सूप देखत रहिन संगवारी, ओतको ठन ठिकाना हे। अउ हमन, ये दे, हमन ओए पुत्ता रे, देख के चलो। ए संगवारी हो, देखो, एमन लाने हे, खुदे हमर बर लाने, हमर नाम ले हे, खुदे खावत। ये देखो, सोनम भाई। हम खाबो। मैं नइ खाऊं, तुरंत रही अभी तक। ये दिल खान दे मोला, मस्त बना। योगी टूरा आवत हे। देखो संगवारी हो, आज के कार्यक्रम रेडी हो गया। तो मोर माला मस्त दिखत ना, रुपया माला कोन कोन ला पसंद हे, कमेंट में बताओ। मस्त ऐसे दिखत ना, का और संगवारी हो, आज हमर टीम में हमर नोनी आए हे, हमर आर के सर के बेटी निधि से, वो पहली हो, ये हरे हमर आर के सर के बेटी जो एंकरिंग करथे हमर टीम में, आर के साहू सर जी के बेटी, का नाम बता दो? निधि साहू। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। अउ कौन से क्लास में पढ़थस? मैं 6 में हूँ। कोई सब गात रहते नहीं तो पापा सर हमारे। हैं? हाँ, कोई भी था। खुले तो। हैं? खुले जो गाना। हाँ, हाँ, ले ना गाना। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एकौता मोर कोती देख लेते रानी। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एकौता मोर कोती देख लेते रानी। मैं हो गे हँव दीवाना, तैं बन जा मोर दीवानी। मैं हो गे हँव दीवाना, तैं बन जा मोर दीवानी। एकौता मोर कोती देख लेते रानी, मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। एकौता मोर कोती देख लेते रानी। तो संगवारी हो, नोनी बर कमेंट करो, कैसे गाना गाए हो। हमर कार्यक्रम अभी चालू होवइया हे, तो चलो मिलथन आगे के वीडियो में, बने